हेलो गाइस, सबके मोर दिके से जोहार और विनय दिके से का बोलबे? नमस्कार। कई बार? हैं, एक बार। और विनय दिके से एक बार नमस्कार। तो हमने जाते ही बागान औजान करे। उजान करे। तो आज একটা बहुत इम्पोर्टेंट কাৰ্যসূচী আছে বাগান মাঝে, যে যে মানে মেট্रिক फेल कर रही नहीं, मेट्रिक पास कर रही, वो सब के का है সম্বর্ধনা জনাই बागान के माइकी गिला। तो हमने जाता ही रोहित के वीडियो बनाबो এখন। परमानेंट माइकी गेला वाले गेला। हाँ, पर নাই, পারমানেন্ট, টেম্পোরারি সব সব। মানে মহিলা সংগঠন যে যে মেট্রিক পাস করে रही, सबके সম্বর্ধনা জনাই। तो वहाँ এখন जाता ही। सीधा जबई और তো এখন ওজন হয়ে আর উপর পিছে সম্বর্ধনা জানাই। তো আমি এদিকে যাব এখন আউ দিকে হই। হ্যাঁ, কোন দিকে? 3 नंबर बागान में ओजन है, वहाँ जब এখন। 3 नंबर में हो बोली करी जानिस नहीं। 4 नंबर में। पता तो रात है। हाँ, 4 नंबर पता तो रथ है, 3 नंबर में ओजन है और वहाँ সম্বর্ধনা কাৰ্যসূচীটা का करी। सम्मान दिला। नहीं। ध्यान नहीं दिला तो बात ये खड़ा। আর এটা हमनी के ওজন ঘর। বেশি দাম। আৰু যে যে মেট্रिক পৰীক্ষা পাছ কৰলা, সবকুনাকে বহুত বহুত बड़का बड़का कंग्रेचुलेशन। আৰু का बोले ना? तनी के। তো তনিকে আগন্তুক জীৱনলৈ का बोले ना শুভেচ্ছা থাকিল। আৰু যে जेकर বেয়া হ'লে চিন্তা नहीं करा, अगले साल अच्छा से देबा पढ़ पुढ़ा के আৰু सप्लीमेंट्री एग्जाम फिर से दबा। हाँ, कॉम्प्लीमेंट्री एग्जाम दे और जे जे नहीं दे, अगले साल दे, सब खातिर फिर से। শুভকামনা থাকিল, মানে अगले साल अच्छे से देবা আৰু। इसमें बहुत ভাল से दबा। बोलके सबके हम এটা জনাইছিলে আৰু আগবাঢ়িম আমি জানি কি। তো বেছি চিন্তা नहीं करबा और अगले साल अच्छे से देबा एग्जामटा। अगले साल तो पास करबा, कॉलेज जाबा, अच्छा लगी। मैट्रिक के तो रिजल्ट दिले और 2 दिन पीछे। ভাল से पढ़বা। कष्ट करबा अच्छा से तो पास हो যাবা। আর যে যে দেই এবার নতুন সে অহ সব, আর যে যে নতুন সে দেই, অহ সবকে best of luck. একদম বহুত গরম লাগতে, রোদ দেতে, ছাতা দুয়ে টাইম। हाँ, तो मैं बोलत रहो जे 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 नতুन से दे और जेकर जेकर ब्याह है, अगले साल अच्छा से देबा। ए मायर कम फेल के घरे कांदत नहीं रहबा। My fail हो जाए रे, कॉम्पिटिटिव एग्जाम दे के पास हो आया जे और हाई सेकेंडरी में कोरोना पास कर दे मोदी के दया से। नहीं कोना बोले खोजबे। तबे हानि तो मोदी के आशीर्वाद रहे ना हानि संग। का बोलत? हानि पास हो गेलियै रह, कोरोना जिंदाबाद। कोरोना जिंदाबाद। Competitive high secondary में कॉम्पिटिटिव पास हो गए और कोरोना में पास हो गए और मैट्रिक में कॉम्पिटिटिव एग्जाम में। ठीक है जना। और गाइस, एक मैं आदिवासी ब्लॉग वीडियो गला देखे खातिर, ब्लॉग वीडियो और बहुत रकम वीडियो देखे खातिर मोर चैनलटा सब्सक्राइब कर लेबा। ठीक है, करबा ना? तो नहीं करबा? माई कोई रही सब्सक्राइब? ई कोई रहे तो अन्य कर लेबा। ठीक है, सब्सक्राइब करे के लिए तो फ्री में हो जाए, बटन तो दबाई दिले हो जाए। एडिटिंग नहीं करले वीडियो नहीं बनी। अच्छा, तो एडिटिंग करे खोला माई बोला से कितना एडिटिंग करे। तो यहाँ ओजन होता है, हमने पहुँच गई। ओजन खत्म हुई और সম্বর্ধনা কাৰ্যসূচীটা আৰম্ভ হয়। समिति हो के मैं अपने मन के नमस्कार जनाता। विशेष करके मैं एहटाई बोले के लिए चाहना जे हमनी के बागान चाह मजदूर के बीच में हमनी काम करीला, बागान में काम करीला और हमनी के एक उत्साह और हमनी के प्रत्येक घरे हमनी के स्कूलिया भाई बहन माना है, छोटे से लेके बड़का तक। हमनी माई बाप हो के नाते हमनी के उसके प्रेरणा गुताए के लिया है, उत्साह देख लिया है, उसके भविष्य जीवन के हानि के अति गुरुत्व देख लो गया है। सहले आज हमनी के राठाबाड़ी बागान के महिला समिति हो के उस सब के एक छोटा उपहार दे के हानि उस सब के आगंतुक शुभकामना जनाए के खातिर आज हानि उस सब के निमंत्रण जनाही। विशेष करके हमनी के चा मजदूर के छात्र छात्री पढ़ाई के क्षेत्र में पिछुआ जहन इटा हमनी के अति गुरुत्वपूर्ण देख विषय है के हमनी सोचिला जे हमनी माने जितना भी पढ़बो तथापि हमनी के बागान में काम करबो, किंतु उटा हमनी के विवेक में आने के लिए नहीं लगी, कारण हमनी के सबसे ज्ञान भाल रास्ता के हमनी के खोजे के लिए लगी और हमनी के हर समय हर घड़ी माने हमनी के की बोले ना हमनी के जागतिक शिक्षा जनता है के उस शिक्षा के हमनी के लेके अति जरूरी है। तो सहले मैं आज जे सब हमनी के माझे में आई के उपस्थित हलन उस सबके धन्यवाद दिया था और उसके मैं एहटाई गरिहना देखले खजना, उत्साह देखले खजना, तहनी हमेशा अपन माई बाप के अधीन में रह के अपन जोनटा शिक्षा स्कूलिया शिक्षा है के कॉलेजिया जीवन है के उ जीवन के जाते सुंदर तरीका से चलाए ले कोशिश करबा। जितने ही समस्या अभी हर समस्या के तहनी अपन माई बाप के बताबा, जाते अपन माई बाप हो के नाते निजर बेटा बेटी के कर्तव्यटाके सुंदर तरीका से उस सब आगुआई लगे पारबेन। और मैं भी एक बात बोले खोजबी, हमनी जितना स्टूडेंट गेला एखन हमनी के यहाँ बागानिया चाह मजदूर के तीन जन हमनी के मैट्रिक भाल रिजल्ट ले सके, ओकर खातिर हमने अधिक अधिक धन्यवाद दी। और माँ बाप जे सब है उसको बहुत ध्यान देख लगे, उसके एखन हाई एखन कॉलेज जाबे उसको ध्यान देखेला और उसके बहुत रकम खर्चा लगी, टाका पैसा लगे, हमने उसको थोड़ा पैसा देके सहायता करबो बोले तो हमने के यदि 20 टाका करके हमने के सिद्धांत लगते बा आरो दुईटा महिला बोलते ना 10 टाका तो कोनो नहीं हो जे 20 टाका बोले हमने के उसको 500 करके हलो हमने के थोड़ा पैसा हमने सहायता करते बा। आज यदि हमने यही रास्ता देखाए रखबो तो दूसरा दिन सब आरो महिला सब आज मैं अंतर में सोचली आरो बछर आरो केउ सोचेक लगे ई सब कर मैं तो सब दिन এই बातटाके मैं নাই बोला तो उहे एकला हेरी होइला एरकम होइक নাই लगे। এখন हमने नতুन शुरू करी नতুन कमिटी होके महिला होके गांव घर के लागे लाइन घर के हमने रेशन टिकट এখন देते आशा टुकुन देख तो कितना दिन काम है, सावित्री टुकुन देख तो कोई दिन काम है, मोर रेशन खुटिया नहीं करी बाबू खुटिया कर दे बा मैं इतना दरमा पाही, कितना लाज के बात लगे। हमने के रेशन टिकट देखे लगे थोड़ा भूट काटा देखे पारे के लगे बा कोनो नंबर टाके हमने चिन्हे पारे के लगे, मोर छुआ पुता के पढ़ाम तो है मैं टिकट घरटा में देखे पारे के नहीं। तो एरकम जितना भी एखन माँ सब उपस्थित हैं महिला सब उपस्थित हैं यदि तहनी स्कूल ध्यान देवा छुआ सके एले वहाँ नहीं रखबा तहनी এটা भविष्य का काम दे और तहनी के माँ आदमी के बेसी जत्न लगे बेसी ध्यान देख लगे और कोई एहन बोले के हम मुझे इतना बोल के और यदि भूल हो तो हमने के सबके माफ कर दिए। और एखाने हमने के माँ सब हमने के बरखास्त और हमने के बीच में हमने के बाबू है बागान के बाबू नमस्कार। উপস্থিত ৰাইজ আৰু মহিলা সমিতি মই ধন্যবাদ জনাইছোঁ মোক সুবিধাকণ দিয়াৰ কাৰণে। আৰু আমাৰ যিখিনি ল'ৰা আৰু ছোৱালী ষ্টুডেণ্ট যিখিনি পাছ কৰিছে বুলি এতিয়া ইয়াত আছে তিনিজন আৰু ওলাব বুলি মই আশা ৰাখিছোঁ। অকল তিনিজন বুলিয়ে নহয় আৰু আমাক লাগে। আজিকালি যিহেতু শিক্ষাটো এটা বহুত ডাঙৰ গুৰুত্বপূৰ্ণ কথা, তেওঁলোকে যিহেতু ভাল ৰিজাল্ট কৰিছে বুলি তেওঁলোকক মানে কংগ্ৰেচুলেশ্যন জনাইছোঁ আৰু উজ্জ্বল ভৱিষ্যতৰ কামনা কৰিছোঁ। আশা কৰিছোঁ আপোনালোকৰ ঘৰৰ পৰা যাতে এনেকুৱা আৰু ল'ৰা ছোৱালী ওলাই আহে। আজি তিনিজন নহয় কাইলৈ আৰু 300জন ওলাই আহক। তো ইমানতে মোৰ সামৰণি মাৰিছোঁ, ধন্যবাদ আৰু কংগ্ৰেচুলেশ্যন মোৰ ফালৰ পৰা। নমস্কাৰ। और का बोलम मैं तो सब मोर बोलक बात के तो सब बोल दिलाई तो मैं सब मन के जोहार करत हो और मोर बटे सेटाई बोलत हो। आज हमनी के दुखिया परिवार के हेके बोल के हमनी के किसुमान कॉलेज में हेरियो करे ना, কিন্তু আজ যেটা নাকি তনি পরীক্ষা दे के गेला और যেরকম पास करला, आज माई बाप के छाती कितना ऊंचा हो जाला। हमनी के भी सुन के बहुत अच्छा लगेला जे आज एक सरदार दिनेश सरदार के बेटा एक पास करे बा, एक हमनी के निजर संग संगति में काम करने वाला आज एक अरे पता करने वाला बेटी के एक धरे गले एक बेटी पास कर ले, कितना हमनी के मनटा ভাল लगेला। तो এরকম से আর এখন हमनी के बगलान चौकीदार के बेटाटे भी पास कर ले, तो तहनी এরকম करबा जे जाते माई बाप के माने तहनी के जितना पढ़े के इच्छा होई जितना भी हलो से तहनी माने ऊपरे जाए कोशिश करबा, लेकिन ऊपरे यदि जाए के मन नहीं जाए बा, तहनी के पढ़े के मन नहीं जाए, तो फिर भी तहनी माई बाप के बोलबा हाई सेकेंडरी का कंप्लीट करे के लिए कोशिश करबा। खाली इतना टाइम मैं यार बोला मार तहनी का बोला और माई बाप হানিকে যেটা হানি হিসাবে উজ্জ্বল ভবিষ্যতের খাতির যেটাতে হানিকে বাবু আহে আর সরকার আছে চৌকিদার আহে সবের হাতের দ্বারা যদি সবে প্রদান করে ধন্যবাদ জ্ঞাপন করছি। जवा सबे जवा सबकर फोटो आए जे। सब पर आए थे। देखते जे। আমি নাই রহলা से मिठे पाला। पाइली हनी मीठे पाइली देखाई। हाँ, टीवी में दिखाई। टीवी में देखाई। हाँ, लाज हानि लाज मिठाई खाबो। जे मिठाई। पानी हाथ में जाओ कर। पानी के এখন बाचल कुचल मिठाई रे देख है आरो। हमनी जे बहुत दुखी है सब को देख के हारी। जितना बचाओ मिठाई हमनी के। जलन होता है हमनी के, नहीं तो मैट्रिक के परीक्षा नहीं होत रहे तो हलो हानि पास हो जात रहे। ये सब के এখন कितना कष्ट से परीक्षा देना। छात्र हो इज्जत ने पड़त रही। और हमनी धूप काटी जलाए के इज्जत में पड़त रही, हलो फेल हो जात रही। हलो फेल हो जात। हलो फेल हो जात रही, लेकिन ये सब कारण में भल के लाइट में और सीएफएल एलईडी बल्ब में जलाई जलाई के पड़े सीलिंग। तो गाइस, हमनी के आज के कार्य खत्म हो गई, तो हमने एखन मिठाई उठाई खाई के एखन जाके घर, ठीक है। बहुत ही तो गाइस तोहनी के ए चुप। तो गाइस, तोहनी के এই ভিডিওটা কার লাগলে कमेंट करके बताबा सब कुना, ठीक है। सब कुना करबा, केहू बाकी नहीं रहबा, सब कुना कमेंट करे के लगी। और जे जे मैट्रिक पास करे तोहनी के गाँव में, तोहनी के बस्ती में, तोहनी के बगान में और तोहनी के इलाका में, तो सब कुना के एरकम संवर्धना जनाबा जाते आगे जे सब वो सब के पढ़े में आरो इच्छा था बढ़ी, आरो का बोले ना उत्साह बढ़ी, आरो जाते आरो जे सब বাইরে होते वह सबके आरो उत्साह बढ़ी जाते वह सब पास करबो, हानिও এরকম সম্বর্ধনা পাবে बोल के, ठीक है। तो आशा करो तो आज के वीडियो तो बहुत मजा लगली, मजा नहीं लगे हलो मजा लगले बोल के एक कमेंट कर देबा नहीं क्या बोलो। हम सब बोले थे। तो এখন बोला मैं बोले बोलो तो। मैं का बोलत रहो? तो আর যেরকম মই বল রহ যে যেসব যেকর বেয়া হলে এক্সাম তো চিন্তা नहीं করবা, এই বছর আরও দেবা, লাগলে কম্পার্টমেন্টে এক্সাম থেকে পাস হয়ে যাবা। আর যেসব पास कर ली कॉलेज में जाके बेया हो नहीं যাবা, ठोकरी धंधा नहीं करबा, अच्छे से पढ़बा। এখন একটা मैट्रिक पास होवा, हाई सेकेंडरी आहे, हाई सेकेंडरी अच्छा से एग्जाम देबा, हाई सेकेंडरी एग्जाम अच्छा से पास करबा, ओकर पीछे आरो देखबा। এখন कता तार में कटाई जाती आज के लिए। तो मैं इतना बोल के आज के वीडियोटा यहाँ समाप्त करो हूँ, ठीक है। अच्छा, और वीडियोटा ভাল लगले तो तनिकेर भाई दादा बहन सबके काका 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 बड़ा सबके शेयर कर देबा, हाँ, गोराम गिलाओ के शेयर कर देबा, ठीक है, सबके शेयर कर देबा। तो आज के लिए यहाँ ओए bye bye. Bye bye. Bye bye.